कोन कुत्ता साले तोला छेड़त हे? रुक, मैं आत हूँ। अरे फर्जी, फर्जी। का होगे गा? अरे जा तो बेटा, मोर बेटी के माथा पिरात हे, थोड़ा दवाई ले आ बेटा। मैं अंते मीटर से जात हों गा। ला दे भाई, तोरो ह जरूरी। अरे भाई, ला दे। बोल बोंगा बाबा की जय हो। छोटे ला बड़े कर दूँ, बड़े ला छोटे कर दूँ, सब समस्या के इलाज हे ढोंगी बाबा कना। बोल बेटा, तोला का समस्या? मोला टूरी पटाय के दवाई चाहिए बाबा। बस इतके समस्या हे, आधा घंटा में तोर घर बैठी बेटा। जा, जा, तोला ना 20 रुपया दे दे। का बेचत हस गा? सब समस्या के दवाई बेचत हूँ मैं। हाँ। एकरो हे का? हे ना। तो दे ना। ले ना। असरदार तो हे ना? आधा घंटा में तोर घर पहुंच जाही। माथा दर्द के घलो हे का? हे ना। ले ना। राम राम। आय, पैसा का? आय, पैसा उधारी देहूँ मैं। पूरे गाँव में आके साले पैसा के अरे, मोर पैसा, भाई, मोर पैसा नहीं देते यार। कहाँ गा काका? अरे फर्जी तैं? ए ले टूरी भाई। ये कैसना हे दवाई? अरे आयुर्वेदिक को खा ना तैं। अच्छा। और थोड़ा रात रात के गोठियाई ले बंद कर दे। अरे मोर ला छोड़ रे, अउ तोर हीरोइन के का हाल चाल? अरे ओकर, वो तो देखबे ना, तो ऐसा चुटकी में पटही तो देखबे। तो बाबू कहाँ? लेंटर म हवय। चल ले आ। कहाँ हस गा? कैसे परेशान दिखत हस काका? वैसे बताए वाले बात तो नहीं है बेटा, मगर तैं घर के लइका हस, तो तोला मैं बतात हूँ। हाँ। मोर बेटी ह रात रात के कोई टूरा संग गोठियाथे। वो टूरा के बारे में तोला कुछु मालूम हे का? नहीं काका, मोला ये सब के बारे में नहीं पता भाई। अरे नोनी, मोटर ला, रुक बेटा, मैं बंद करके आता हूँ। दादा, लगथे ही मुंह नहीं खवा डरे। आजा मोर राजा। मतलब कुत्ता साले, नहीं आज दिन के कहाँ पर? रुक तोर बर आत हों।